करत काहे नहीं खो जहिया काल आके डोसी ए बबुआ जहिया काल आके मारे जे मारती है बाबा उदी दया उदी न याद अरे करत काहे नहीं खो अंजान जहिया काल घर परिवार सब देखत रही जई है कि घर परिवार देखत रही जई है आर मरी जई बगोड़ घासी घासी ए तिवारी जी ए लक्ष्मण ए लखना माया में गई आज 45 मिनट के समय बा ओइ जे नाचत गावत रहे के बा जब जैसन तब तैसन ना कइलो त मरद कैसन जौना दुकान में ए भैया जौन दुकान में शर्ट पैंट और 3 पीस मिला है ना ओकरे में कछिया जंघिया सब मिला है ओकरे में वो मिला है राम नाम जेकरा जौन जरूरत है अपन खरीदिए खोजिए हम रख दिए हैं जिसका मर्जी है उधर जाइए उधर मन नहीं लगता तो इधर आइए इधर तो थोड़ा आशा कम है उधरे रहिए आइए तो देखिए आज माता फुलवा देवी जी के दिवंगत आत्मा के शांति में श्राद्ध हो रहल बा कहीं कहीं ऐसा देखे के मिलेला भैया जी अपना जथा जोग औकात के अनुसार घर ही में लोग श्राद्ध करते हैं अक्सर ज्यादा करके श्राद्ध घर ही होला और कुछ लोग ऐसे होते हैं माई हो माता हो चाहे पिता हो चाहे चाचा हो चाहे दादा हो चाहे दादी हो ए बबुआ महिला हो चाहे पुरुष हो उनका आत्मा के शांति खातिर बहुत लोग के देखते हैं कि जाके यही फल्गु में जाके गया में पिंडदान लोग भी करते हैं उसका भी एक महत्व अलग है तो वो कब से पिंडदान दिया लागल एक और कोनो इतिहास नहीं मिलत लेकिन बीच में यह कहे के मतलब प्रमाण बा कि जेकरा नाम लिहाला से भैया जी दुनिया के पाप मिट जाला राम के नाम लिहाला से जेकर पाप मिट जाला आ जेकरा घर में राम ही खुद बेटा बन के जन्म ले ले ओकर पाप मिटी कि ना मिटी मिटा ही के चाहिए लेकिन राजा दशरथ जी के मरण भइला के बाद मर जाने के बाद जब राम लंका पर विजय पाकर के जब अयोध्या में आए हैं बहुत वर्षों के बाद भगवान राम के राजा दशरथ जी सपना देखौले अधराती में सोना के राज सिंहासन पर भगवान राम सुतल बनी और रात में सपना देखतनी कि बाबूजी चक्रवर्ती महाराजा दशरथ जी आइल बने और सपना में आके अपना बेटा राम से कहतनी हे बेटा आज तक हमार सब श्राद्ध क्रिया भइल बबुआ भरत कइले लेकिन हमार आत्मा के शांति मिलल ना बबुआ हे राम जाके बेटा हमारा आत्मा के शांति खातिर एक बार वही फल्गु नदी में जाके गया में हमारा नाम से पिंडदान कर खड़ा हो जा आजा पिंकी पिंकी कहते थे कुछ आवाज जल्दी फुर्ती बहुत देर टाइम लेती है बढ़ाई के आरे सपनवा देखो लेना हो सपनवा देखो लेना धरतिया
एगो भैया जी डॉक्टर का नाम उनका नाम में तो नहीं बताए, बहुत बहुत रुपया के पुरस्कार दे के चल गए। हमने तरफ से हार्दिक स्वागत, अभिनंदन व प्रणाम नमस्कार जय जयकार बा। जल्दी के हटाओ अल्लाह। आरे सपनवा देखले ना हो प्रभु, अरे सपनवा देखले ना धरतिया, अरे सूतले हेलो सुदामा यादव प्याज जी तरतिया, अरे सूतले हो भवनवा, हरि नाम बोले तो भाई जी की तरफ से पुरस्कार मिलल। आए गो भैया के तरफ से शुरुए में पुरस्कार मिल रहे पंडित जी, पढ़े के उलट के पढ़ी, जल्दी पढ़ी माइक से। डॉक्टर एसके रंजन, भंगिया बाजार डुमरिया, शिशु रोग विशेषज्ञ एवं ज्योति साउंड। चलिए वह डॉक्टर साहब की तरफ से 50 रुपए का पुरस्कार मिलल। और फिर हम